संगवारी हो, सब्सक्राइब करो छत्तीसगढ़िया ला सट ले अउ दबाओ ये घंटा ला फट ले, ताकि आप ला मिले वीडियो झट ले। गर्मी के दिन मा पीपर तारी हो को बजा। दसू, काय? गैस खतम होगे, जा लाबे गैस रे। भाग यहाँ से, मोर काम करन दे। त गैस लाता था नहीं, तेला बता। अरे मोला अपन काम करन दे। तो मोबाइल ला आगी लगाहूँ मैं। कामा आगी लगाबे, कामा आगी लगाबे, गैस तो है नहीं, कामा आगी लगाबे। रात दिन मोबाइल में खुश रहे, रात दिन मोबाइल में देखत रही, दिन भर मोबाइल, मोबाइल, मोबाइल। पटकहूँ तोर मोबाइल ला धर के, कचरा दूँ पथरा में जाके। रात दिन मोबाइल में खुश रही, हरामखोर ह। काय करबे? चीला रोटी बनाना है मोला अभी अब। अरे ते जा ना वो काय बना ले कहीं। का का बनाऊं, जा ना ला मेरे तो मोबाइल आगी लगाऊं मैं, छोड़, छोड़, छोड़ मोबाइल फेंकूं मैं। तो चीला बनाना है ना? हाँ। यहाँ साले गर्मी में आदमी भुंजा जावत है बे, तो चीला नहीं भुंजाही? अच्छा, तब बनाबे। चल, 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 मैं बनात हूँ, चल। चल, बना ला, ला, ते अपन हिला। काला? वो अपन सब सामान ला लेके आ। अच्छा, मैं आवत हूँ, चल, सब सामान। ए दे, हो गया ना? ये देख, चीला, चीला, चीला करत रहे। ये दे, आए, चूर तो गे तोर चीला हा। गैस, गैस, गैस करत रहे बड़ा। जा ला, साग भात ला, सब ला इही घाम में बना देथंव मैं हा। घाम में चीला रोटी बन गे। तोर नाव के कोका कोला बेबी, पी लो थोड़ा थोड़ा। भारी गर्मी है गा। बहुत गर्मी हे माँ, भारी प्यास लगथे वो। तोर नाव के कोका कोला बेबी, पी लो थोड़ा थोड़ा। चला संगी जाबो घूमे गाँव कुकरडाला। टोटा सुखा। का? का मोटर मोटर देखत हस ते हा? अरे, अरे गर्मी, ये साले आखिरी बाटल बाचे हे। उम्र सारी। बाटल में पानी सबे फ्रिज में रही के पी ले, अउ पूरी को दो माथा, हाँ? चल, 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 पानी ला। भर देथंव ना तो का चिल्लावत हस? करोंदा समझ के चखा देना, खट्टा खट्टा ला खिला देना, उलवा उलवा ला लेगे वो, बुढ़वा बुढ़वा ला धरा देना। अरे माया। ये टूरी ल देखत हस, ये तो ये हमरे पारा के टूरी हे ना? हाँ, एकरे तो नाक बोहाती तेने टूरी ताय ही हे। वाह, फेसबुक में देखत हस, पापा की परी, माय लाइफ माय रूल्स। अच्छा? वाह रे, काली कन ओ दिन मारत लेगिस ओकर बाबू हा, टूरी संग घूमत रिहिस त। चलो न भाई, मीटिंग में जाबो यार। काय मीटिंग में जाबो कहिथे यार? अरे बाहिर डहर चल ना, संग दू भाई, तुहू मन करहू यार। घर घर में सुलभ सचिवालय बने ते वहाँ बाहिर डहर जाबे कहिथे। अरे घर में बाहिर डहर करबे ना, भयानक गर्मी। इहाँ एती ल हवा, ओती ल हवा, साले प्रकृति में करे में ना कुछ अलग ही मजा हे। सही त कहाथे यार। मैं नहीं जाऊँ भाई। अब चल ना, इहू जाए के तैयार हो गए, त का सटका राखे रहिबे यार। मैं नहीं जाऊँ भाई। चल ना भाई, ये कहाँ किसे करथस यार? मैं जाहूँ मगर मैं करहूँ नहीं। चल, चल, संतरी ड्यूटी करबे, चलते हैं। चल रे भैया, ते कर। चल। अतना कन पानी में हो जी यार। अरे, दोनों झन निपट जाबो, चल, चल, चल। हाँ, ये नहीं करे, चल। कैसे बस्सात बे, ओती बइठ। चल बे, ते खुद बस्सात हस साले, का का साग खा के आए हस। अले, के दिन ले करे नहीं, ये पोटा पूरा सड़िया गे, तैसे लागत हे। तैयार हस का देखे बर? मौत ना आई तेरी मौत क्यों आई? लंबी जुदाई, चार दिनों का। चुप रहो बे। साले मैं सेल्फी लेवत हँव, आवाज आ जही तुम्हारे में। अबे पानी कहाँ गे रे? ते धोए हुए तो नहीं हच? चल बे, मैं अभी देखत हँव, ते छउत दे होबे ता। नहीं भाई, मैं बइठे हँव यार। बे, अतना घाम हे। अउ टागे का रे? Oh no! अबे अब कामा छौचबो रे? अनिल भाई, पानी ले आ ना यार। अउ आओ बेटा, गर्मी में बाहर में करे बर। मैं नहीं लाने वाला भैया पानी, मैं जात हूँ। अबे यार, कामा छौचना हे रे? वो तो घोसरे ल कहात हे, ला मत कहात साले ह। बहुत दिक्कत हे साला यार। साले काय दोस्ती तोर साले, शरम के मारे मर जा। चल बे, अब घसरे ल पड़ही। सारा बाहिर डार बैठे डोला बताबो। अरे। घसर रे भैया। Why you played with my heart? एले कांदा ला धर, मैं लगा हूँ तोर वाट, एले कांदा ला धर, माखुर दबा के तोर भांटो बन जाहूँ मैं, आमा ला खा। माँ। हाँ? मैं आत हूँ। काबर जात हस बाहर? अरे तोला का करना? अतका गर्मी हे, घाम हे, लू लग जाही, भुंजा के त मर जाबे रे रोगहा। घाम घाम म घूमे ल धर ले हस। मैं आवत हूँ बस घूम के, होशियारी मारत हस गर्मी में, का करी गर्मी में? कैसे करबे गर्मी में, अतका घाम हे गा, मत जा ना। A few moments later. हाय रे गर्मी। चोर, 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 दौड़ा रे, अरे, दौड़ा रे, चोर, अरे, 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 मैं चोर नो हँव। अरे, मैं चोर नो हँव। कोन कहा? चोर। अरे, घनश्याम नहीं दिखत का? त कैसे करिया हो गे एकदम का? यहाँ धूप में आदमी बाँचही? त तोला मत जा, मत जा बोले त गे, मर भुंजा के सिरा। गयल करहा दिखत एकदम बिरबिट करिया। आओ। अरे। लफ लफ जीभी आला माए, जय काली माँ। आज फूलबे सही है, निमारबे। हाँ, नहीं तो। हाय रे, हाय, अब्बड़ गर्मी हे माँ, बाहर में वो, हाय। अतर सबे मोर मुंह खुसर दे रोगहा, गंगा नहा डारे पीथस। तोर मुर्दा निकल जाती, मर के सबे आटे चाटा करके। लड़की ले आना रे रोगहा शादी करके। तोर मुंह कैसे दिखत हो? के सिरा के। ओहा नहीं तो रे। राम राम गा संगवारी हो। कैसे दिखत हा संगवारी हो? मस्त एक नंबर दिखत हा। माँ के लुक कैसे लगिस कमेंट बॉक्स में जरूर बताओ, और ये वीडियो कैसे लगिस भी कमेंट बॉक्स में जरूर बताओ। लाइक और शेयर करे बर झन भुलाओ आप मन। अउ हाँ, सब्सक्राइब करे बर, काय की मत हो? सब्सक्राइब करे बर झन भुलाहू संगवारी हो। अउ जतना झन गर्मी से तड़पत हे, वो दोस्त मन ला भी ये वीडियो भेजना कि, और गर्मी चलत हे, थोड़ा सुरक्षित रहना, लू लगे तो प्याज व्याज खा लेना बिंदास, मुंह बस्साए तो कुछ भी होए। अब पुदीना पत्ता भी पीना संगवारी हो। शादी वाले वीडियो हे, ओकर बर मैं फाइनेंसर ढूंढत हूँ, काबर कि खर्चा बहुत पड़त हे ओमा। और आप मन ला तो मालूम होही, अगर कोई शादी करथे तो कतना आधा ओकर जिंदगी खर्चे, एक शादी में खर्च हो जाए। मोला तो ओकर शूटिंग करना है, कुछ तो खर्चा लगही, तेकर सेती मैं कुछ फाइनेंसर वगैरह ढूंढत हूँ ओकर लिए। तो वीडियो अच्छा मिलही आप मन ला, तो तब तक के थोड़ा से अगोर लो, या फिर अगर कोई फाइनेंसर हो तो जरूर आप हमन से कांटेक्ट कर सकत हो, जरूर फाइनेंस कर दो हमरो वीडियो ला, ताकि हम तो जबरदस्त वीडियो बना देन ओला। तो फिर गर्मी वाले वीडियो बर देखे बर झन भुलाहू। जय जोहार। त्योहार आ चुके हे, हम मन गर्मी में बोहा गे हे, पसीना पसीना। अब आप मन भी गर्मी के मजा लाओ। माँ के भी हालत देख लो, गर्मी में का हो गए। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी। अरे, ते ओती जाके बैठ तो, बस्सावत हे। चल बे, ते खुद बस्साथस। अरे आए ता साग ला खा लेथस। के दिन ले साले करे नहीं हंसते हैं। ओती जा बे, बैठ बे, बस्सावत हे एकदम। चल बे, ते खुद बस्सावत साले, काय का साग खा लेथस। ते के दिन ले करे नहीं, पूरा पोटा सड़िया गे तोर। ते हा जानथस, साले चोर।